जय जोहार संगवारी हो। दिवाली के खास अवसर म आज मैं आप मन बर लेके आए हौं मूंग दाल के बर्फी, जो हर खाए म काफ़ी टेस्टी लगथे। त चलो झटपट मूंग दाल के बर्फी बनाए के विधि शुरू करथन। मूंग दाल के बर्फी बनाए बर मैं हर इहाँ 1 कप मूंग दाल ले हौं। एला मैं हर 3 से 4 घंटा पानी म भिगो के रखे रहें। आप मन देख सकत हव, दाल ह बढ़िया से फूल चुके हे। अब हमन इसे कोई सा भी कपड़ा बिछा के एमा दाल ला डाल लेबो। अउ अब दाल ला बढ़िया से कपड़ा ले पोंछ लेबो। एकर ले का होही कि एमा थोड़ा बहुत भी पानी होही, ओहर सूख जाही, अउ हमन ला एला भूंजे म भी ज़्यादा समय नइ लगही, अउ एकदम परफेक्ट अउ दानेदार बर्फी बन के तैयार होही। ये हमन दाल ला बढ़िया से पोंछ ले हन, अउ अब मूंग दाल म बिल्कुल भी पानी नइ हे। आप मन देख सकत हव संगवारी हो, दाल के पानी ह पूरा सूख चुके हे। अब हमन दाल ला जार म डाल के एला पीस लेबो। हमन ला एमा पानी के बिल्कुल भी इस्तेमाल नइ करना हे संगवारी हो। यदि हमन एमा पानी डाल देबो, त दाल जो हे वो गीला हो जाही, अउ हमर मूंग दाल के बर्फी अच्छा से नइ बन पाही। अगर आप मन ला दाल ला पीसे म कोई दिक्कत आत होही, त आप मन एमा पानी के जगह 1-2 चम्मच घी डाल के पीस सकत हव। वैसे तो मूंग दाल ह थोड़े से मुलायम रहिथे, त ये ह आसानी से पीस के तैयार हो जाथे। ये हमन दाल ला बढ़िया से फाइन पीस ले हन। आप मन देख सकत हव, मैं हर एमा बिल्कुल भी पानी के इस्तेमाल नइ करे हव संगवारी हो। हमन ला बर्फी बनाए बर मूंग दाल ला अइसने ही फाइन पीस के तैयार करना हे। अब हमन आगे के विधि स्टार्ट करथन। सबले पहिली हमन कढ़ाई म आधा कप घी डाल लेबो, अउ हमन ला गैस के आंच ला कम रखना हे। अउ अब हमन जो दाल ला पीस के रखे रहेन, ओला भी डाल लेबो। अगर आप मन दाल ला पीसत समय घी के इस्तेमाल करे हो संगवारी हो, त आप मन ला एला भूंजत समय अउ घी डाले के जरूरत नइ हे, उही म दाल ह बढ़िया से भुंजा जाही। मैं हर दाल ला बिना घी डाले पीसे रहें, त ओकरे बर मैं हर एमा अभी घी डाले हौं। हमन ला एला कम आंच म एकर कलर के चेंज होत ले एला बढ़िया से भूंजना हे। दाल ह बढ़िया से भुंजा चुके हे। अब हमन एमा आधा कप दूध पाउडर डाल लेबो। अगर आप मन करा कच्चा मावा होही, त आप मन दूध पाउडर की जगह मावा ला डाल सकत हव। ओकर ले भी मूंग दाल के बर्फी म काफी अच्छा स्वाद आथे। ये हमन दूध पाउडर ला बढ़िया से मिला ले हन। अब हमन गैस ला बंद करके एला थोड़े से ठंडा कर लेबो, अउ तब तक हमन एकर बर चाशनी बना लेथन। चाशनी बनाए बर सबले पहिली हमन एक बर्तन म 1.5 कप शक्कर डाल लेबो। अउ अब उही कप म नाप के 1 कप पानी डाल लेबो। अब हमन गैस ला चालू करके चाशनी के उबाल आए के वेट करबो। चाशनी म उबाल आ चुके हे। अब हमन एमा डाल देबो थोड़े से दरदरा कूटे हुए इलायची, पाँच-छह केसर के धागा, अउ ये थोड़े से पीला कलर डाल के एला बढ़िया से मिला लेबो। फूड कलर एमा कम्प्लीटली ऑप्शनल हे संगवारी हो। अगर आप मन ला फूड कलर पसंद नइ होही, त आप मन एला छोड़ सकत हव। हमन ला एक तार के चाशनी बिल्कुल भी नइ बनाना हे संगवारी हो, बस हमन ला एला थोड़े से गाढ़ा होए तक ही पकाना हे। आप मन देख सकत हव, चाशनी हल्का चिपचिपा से हो गे हे। अब हमन गैस ला बंद कर देबो, अउ अब हमन दाल ला चेक कर लेथन। दाल ह हल्का ठंडा हो चुके हे। अब हमन एमा जो थोड़े बहुत दूध पाउडर के जो गुठली दिखत हे ना, ओला इसे हाथ ले मिला लेबो। वैसे आप मन चाहो त एमा डायरेक्ट चाशनी ला डाल के एला मिला सकत हव, पर जब हमन एला हाथ ले इसे मिलाबो ना, त एक तो एमा जत्ता भी गुठली होही, ओहर खतम हो जाही, अउ दूसरा कि हमन के मूंग दाल के बर्फी हर एकदम परफेक्ट दानेदार बन के तैयार होही। ये हमन दाल के जत्ता भी गुठली रहिस हे, ओला बढ़िया से मिला ले हन। अब हमन दाल ला गैस म चढ़ा के एला हल्का गरम कर लेबो। ओकर बाद एमा चाशनी डालबो। दाल ह हल्का गरम हो चुके हे। अब हमन एमा चाशनी डाल के एला बढ़िया से मिला लेबो। ध्यान रहे संगवारी हो, हमन ला चाशनी ला डालत समय गैस के आंच ला मीडियम रखना हे अउ एमा लगातार चम्मच चलाते हुए एला बढ़िया से गाढ़ा होत ले पकाना हे। आप मन देख सकत हो संगवारी हो, हमर दाल के मिश्रण ह जमना स्टार्ट हो गे हे। अब हमन गैस ला बंद कर देबो। अउ अब ऐसे कोई सा भी ट्रे या फिर थाली लेके ओमा थोड़ा सा घी लगा लेबो, जेकर ले बर्फी ट्रे के नीचे चिपके मत। ये हमन ट्रे म घी लगा ले हन। अब हमन दाल वाला मिश्रण ला ट्रे म डाल लेबो। अउ अब हमन एला कोई सा भी चम्मच या स्पैचुला से ऐसे बढ़िया से जमा लेबो। ये हमन मिश्रण ला बढ़िया से जमा ले हन। अब हमन एला 1 घंटा बर सेट होए बर रख देबो। 1 घंटा हो चुके हे। अब हमन मिश्रण ला देख लेथन। आप मन देख सकत हव, हमर मिश्रण ह बढ़िया से सेट हो चुके हे। अउ अब हमन एकर ऊपर थोड़े से चांदी के परत लगा देबो। एकर ले मूंग दाल के बर्फी हर एकदम होटल वाला मन जैसे दिखी। ये हमन चांदी के परत लगा ले हन। अब हमन थोड़े से काजू बादाम अउ पिस्ता के कतरन डाल लेबो। अउ अब हमन एला छोटे-छोटे पीस म काट लेबो। अउ फाइनली हमर मूंग दाल के बर्फी बन के तैयार हे। ये देखव संगवारी हो, त बने हे ना एकदम दानेदार मूंग दाल के बर्फी। ये हर देखे म जत्ता सुंदर लगत हे ना संगवारी हो, खाए म भी ओत्ते स्वादिष्ट लगही। त बनावव फिर ये दिवाली म मूंग दाल के बर्फी, सब ला बहुत पसंद आही। अगर आप मन ला आज के मोर रेसिपी हर अच्छा लगिस होही संगवारी हो, त मोर वीडियो ला ज़्यादा से ज़्यादा लाइक अउ शेयर जरूर करव अउ मोर चैनल ला सब्सक्राइब करना ना भूलव।